अस्सलामुअलैकुम। मैं हूं अब्दुर्रऊफ और आप देख रहे हैं नॉलेज पीडिया। कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना रहमतुल्लाह अलैह गैर इस्लामी माहौल में पैदा होने वाले और अंग्रेज़ों के ज़ेर साया तालीम हासिल करने वाले वो अजीम लीडर थे जिनकी बदौलत तारीख में दूसरी मरतबा मुसलमानों ने गैर मुस्लिमों से अपना लोहा मनवाया। ये कायद आज़म की शख्सियत का ही असर था कि मुसलमान उस वक्त की सबसे बड़ी ताकत से टकरा गए और इस्लाम के नाम पर एक अलग वतन हासिल करने में कामयाब हुए। दोस्तों, कायद आज़म की जहानत और फतानत, ईमानदारी और मुसलमानों की खिदमत के जज्बे को रोशन करते अनगिनत वाक़यात तारीख का लाजवाल हिस्सा हैं। इस वीडियो में हम उस अजीम मादर मिल्लत की खिदमात को खराज तहसीन पेश करते हुए और इन्हें अपने मुल्क के हर बच्चे तक पहुँचाने के इरादे से चंद मशहूर और बेनज़ीर वाक़यात आपकी खिदमत में पेश करेंगे। कायद आज़म रहमतुल्लाह अलैह जब भी रेल में सफ़र करते तो 2 बर्थ मखसूस करवाया करते थे। एक मरतबा उनके किसी साथी ने वजह पूछी तो आपने जवाब में ये किस्सा सुनाया। मैं पहले एक ही बर्थ मखसूस करवाया करता था, लेकिन एक मरतबा मैं लखनऊ से मुंबई जा रहा था और जिस डब्बे में मैं सवार था उस डब्बे में कोई और सवारी ना थी। ट्रेन एक छोटे से स्टेशन पर रुकी तो एक इंडियन लड़की ट्रेन पर सवार हुई और मेरे सामने वाले बर्थ पर बैठ गई। जब कुछ देर बाद ट्रेन ने स्पीड पकड़ी तो वो लड़की मुझसे मुखातिब होकर कहने लगी कि तुम्हारे पास जो कुछ है मुझे दे दो, वरना मैं शोर मचाऊंगी और लोगों को कहूंगी कि तुम मुझसे ज़बरदस्ती करना चाहते थे। कायद आज़म फरमाते हैं कि मैंने उसकी बात की तरफ तवज्जो ना दी और अखबार पढ़ने में मसरूफ़ रहा। उस लड़की ने दोबारा यही बात कही और मैं दोबारा खामोश रहा। आखिरकार उस लड़की ने तंग आकर मुझे झंझोड़ा तो मैंने सर उठाया और इशारों से कहा कि मैं बहरा हूँ, मुझे कुछ सुनाई नहीं देता। मैंने उसे कागज़ और पेन दिया और कहा कि जो कहना है मुझे लिख कर दो। जब उस लड़की ने अपनी बात कागज़ पर तहरीर करके दी तो मैंने उसे जेब में डाल लिया और ट्रेन की जंजीर खींच ली। जब रेलवे हकाम के लोग आए तो मैंने उस लड़की को बमा तहरीर उनके हवाले कर दिया और उसके बाद हमेशा अकेले सफ़र ना करने का इरादा किया। कायद आज़म रहमतुल्लाह अलैह ना सिर्फ अपने कवानीन के पाबंद थे बल्कि वक्त की भी बहुत कदर किया करते थे। उनकी वफ़ात से कबल स्टेट बैंक के इफ्तिताह में, जो कि उनकी ज़िंदगी की आखिरी तकरीब थी, शरीक हुए तो सामने वाली नशिस्तें खाली थी और तकरीब के शुरू होने का वक्त भी हो चुका था। कायद आज़म ने तकरीब के मुंतज़मीन को तकरीब शुरू करने का कहा और सामने वाली नशिस्तें हटाने का हुक्म दिया। हुक्म की तामील की गई और उसके बाद कई वज़रा और उस वक्त के वज़ीर आज़म जनाब लियाकत अली खान साहब को भी खड़े होकर तकरीब का हाल देखना पड़ा। अब अगर उस अजीम लीडर की ईमानदारी की बात करें तो एक मरतबा आप ट्रेन में सफ़र कर रहे थे तो आपको अचानक याद आया कि ट्रेन का टिकट तो आपके ड्राइवर के पास रह गया है। जब आप स्टेशन पर उतरे तो फ़ौरन टिकट एग्जामिनर के पास गए और उसे सच बताते हुए नई टिकट खरीदने का कहा। टिकट एग्जामिनर ने कायद आज़म से कहा कि आप मुझे 2 रुपये दें और प्लेटफॉर्म से बाहर चले जाएं। कायद आज़म उसकी यह बात सुनकर बहुत गुस्से हुए और बात यहाँ तक बढ़ गई कि लोग जमा हो गए। बिलाखिर कायद आज़म उसे स्टेशन मास्टर के पास ले गए और उसे पुलिस के हवाले किया। कायद आज़म रहमतुल्लाह अलैह कौम के ख़जाने की इतनी कदर किया करते थे कि एक मरतबा सरकारी इस्तेमाल के लिए 37 रुपये का फर्नीचर लाया गया। कायद आज़म ने उसका बिल देखा तो उसमें 7 रुपये के इजाफी कुर्सियाँ मंगाई गई थी। आपने पूछा कि ये किसके लिए मंगाई गई हैं तो बताया गया कि ये आपकी बहन फातिमा के लिए हैं। आपने वो 7 रुपये बिल से काट दिए और कहा कि इनके पैसे फातिमा से लो। अब अगर कायद आज़म रहमतुल्लाह अलैह की खुददारी की बात करें तो जब आप बीमार थे तो एक खातून डॉक्टर आपकी खिदमत पर मामूर थी। आपने एक दिन उससे पूछा कि तुमने मेरी बहुत खिदमत की है, बताओ मैं तुम्हारे लिए क्या कर सकता हूँ। तो उस खातून ने कहा कि मेरा ट्रांसफ़र मेरे आबाई शहर में करवा दें। इस पर कायद आज़म ने जवाब दिया कि ये मेरा काम नहीं, ये वजारत सेहत का काम है। एक मरतबा आप अपने ड्राइवर के साथ कहीं जा रहे थे और रास्ते में रेलवे ट्रैक बंद था। ड्राइवर ने जब उतर कर ये कहना चाहा कि ट्रैक खोल दो, गवर्नर जनरल आए हैं, तो आपने उसे मना फरमाया और कहा कि नहीं, इसे बंद रहने दो, मैं ऐसी कोई मिसाल कायम नहीं करना चाहता जो प्रोटोकॉल पर मबनी हो। कायद आज़म रहमतुल्लाह अलैह की अपनी कौम से मोहब्बत की बात करें तो 1920 में जब आपकी शादी हुई तो आपने अपने गुसल खाने की तामीर के लिए उस वक्त 50,000 रुपये खर्च किए, लेकिन जब आप गवर्नर जनरल के ओहदे पर फाइज हुए तो 1.5 रुपये का मोज़ा लेने से इनकार कर दिया और फरमाया कि गरीब मुसलमान के गवर्नर को इतनी महंगी चीज़ नहीं पहननी चाहिए। अब अगर कायद आज़म रहमतुल्लाह अलैह की हाजिर दिमागी और दूसरों से अपनी बात मनवाने की सलाहियत की बात करें
تو ایک مرتبہ آپ اسٹوڈنٹس سے خطاب کر رہے تھے تو ایک ہندو اسٹوڈنٹس نے کھڑے ہو کر کہا کہ آپ ہمیں تقسیم کرنا چاہتے ہیں اور آپ کی بٹوارے کی بات کی وجہ سے پورے ملک میں جھگڑا و فساد پھیل رہا ہے۔ قائد اعظم اس طالب علم کی بات سن کر سوچنے کے لیے کچھ دیر خاموش ہو گئے۔ قائد اعظم کی خاموشی دیکھ کر کچھ اسٹوڈنٹس نے ان پر جملے کسنا شروع کر دیے اور کہنا شروع کر دیا کہ آپ کے پاس اس بات کا کوئی جواب نہیں۔ پھر قائد اعظم رحمۃ اللہ علیہ نے ایک پانی کا گلاس منگوایا اور اس میں سے تھوڑا سا پانی پینے کے بعد گلاس میز پر رکھ دیا۔ پھر آپ نے ایک ہندو طالب علم کو بلایا اور اسے باقی پانی پینے کا کہا تو اس نے پانی پینے سے انکار کر دیا۔ قائد اعظم رحمۃ اللہ علیہ نے پھر ایک مسلمان لڑکے کو بلایا اور پانی پینے کو کہا تو وہ فوراً آپ کا بچا ہوا پانی پی گیا۔ قائد اعظم نے دوبارہ اسٹوڈنٹ سے مخاطب ہو کر کہا کہ یہی فرق ہے مسلمان اور ہندو میں اور اسی لیے دونوں اکٹھے نہیں رہ سکتے۔ اس مرتبہ تمام لڑکے خاموش تھے کیونکہ حقیقت واضح ہو چکی تھی۔ قائد اعظم کی ذہانت اور حاضر دماغی کا ایک اور قصہ آپ کی پیش نظر ہے۔ ایک مرتبہ گاندھی نے قائد اعظم سے پوچھا کہ آپ اپنے سیاسی فیصلے کیسے کرتے ہیں تو آپ نے جواب دیتے ہوئے کہا کہ میں اپنا طریقہ کار بتانے سے پہلے یہ بتانا چاہوں گا کہ آپ اپنے سیاسی فیصلے کیسے کرتے ہیں۔ اس پر گاندھی نے کہا کہ کیا مطلب؟ قائد اعظم نے فرمایا کہ آپ کوئی بھی فیصلہ کرنے سے پہلے یہ دیکھتے ہیں کہ لوگوں کی اس بارے میں کیا رائے ہے اور پھر لوگوں کی خوشی کو دیکھتے ہوئے آپ فیصلہ کر دیتے ہیں، جبکہ میں اس کے برعکس کرتا ہوں اور میں یہ دیکھتا ہوں کہ کیا صحیح ہے اور کیا غلط، پھر جو صحیح ہوتا ہے وہی فیصلہ سنا دیتا ہوں۔ گاندھی نے حیران ہو کر کہا کہ کیا لوگ آپ کے اس طرح کے فیصلے کو قبول کر لیتے ہیں؟ تو قائد اعظم نے کہا کہ شروع میں لوگوں نے بہت مخالفت کی لیکن میں سچائی پر ڈٹا رہا اور اب لوگ بھی سچائی کو تسلیم کرنے لگے ہیں۔ قائد اعظم رحمۃ اللہ علیہ نے فرمایا، ایک صحیح فیصلہ ان ہزار فیصلوں سے بہتر ہے جو لوگوں کو خوش کرنے کے لیے کیا گیا ہو۔ قائد اعظم کی بے مثال اور باکمال لیڈرشپ اور صلاحیتوں کا اقرار نہ صرف مسلمان بلکہ غیر مسلم بھی کرنے پر مجبور ہیں۔ لارڈ ماؤنٹ بیٹن نے کہا تھا کہ اگر ہمیں معلوم ہوتا کہ قائد اعظم کو اتنی بڑی بیماری ہے تو ہم پاکستان کبھی بھی نہ بننے دیتے۔ قائد اعظم نے اپنی بیماری کو سب سے چھپایا کیونکہ انہیں معلوم تھا کہ اگر انگریزوں کو میری بیماری کا پتہ چل گیا تو وہ میری موت کا انتظار کریں گے اور پاکستان کی آزادی کو مؤخر کر دیں گے۔ قائد اعظم نے اپنے ڈاکٹر کو بھی بتایا کہ پاکستان ہرگز وجود میں نہ آتا اگر اس میں فیضان نبوی صلی اللہ علیہ وسلم شامل نہ ہوتا۔ اسی ضمن میں وجے لکشمی پنڈت لکھتی ہیں کہ اگر مسلم لیگ کے پاس 100 گاندھی اور 200 ابوالکلام آزاد ہوتے اور کانگریس کے پاس صرف ایک محمد علی جناح ہوتا تو ہندوستان کبھی بھی تقسیم نہ ہوتا۔ اسی طرح گاندھی نے کہا کہ دنیا کی کوئی طاقت بھی مسٹر جناح کو نہیں خرید سکتی۔ کرتار سنگھ کا کہنا تھا اگر جناح سکھوں کے درمیان ہوتا تو وہ اس کی پوجا کرنے پر مجبور ہو جاتے، اور نہرو بھی اس بات کا اقرار کرنے پر مجبور تھا کہ قائد اعظم رحمۃ اللہ علیہ تاریخ کی انتہائی غیر معمولی شخصیت ہیں۔ اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئے تو اسے لائک اور شیئر کیجیے، کسی بھی قسم کے سوال اور اظہار رائے کی خاطر کومنٹس کیجیے، اور مزید ایسے دلچسپ ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور ساتھ میں بنے بیل آئیکن پہ لازمی کلک کریں۔